सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन 10 बच्छर में 392 गो विदेशी उपग्रह छोड़ल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन तमिल संगम के उद्घाटन। विजय दिवस पर दिल्ली में परेड के कैल गेल आयोजन। बिहार में दरोगा परीक्षा के पीटी आज। चंदा लेल कांग्रेस पार्टी छेड़ल हे अभियान। उ अपन 138वां स्थापना दिवस पर 138 रुपया, 1380 रुपया, 13,800 रुपया माने 10 के गुनज में चंदा देवे के कैलक हे अपील। बामेश्वर मुखिया के हत्या में पूर्व एमएलसी हुलास पांडे समेत 8 गो पर आरोप तय। गोपालगंज के दानापुर गांव में पुजारी के हत्या पर लोग के फूटल गुस्सा। एनएच 27 के लोग कैलन जाम। कुवैत के शासक अमीर शेर नवाफ असलम अहमद अल सवा के होयल मौत। अमेरिकी विमान वाहक पोत इजराइल भी रहत तैनात। पाकिस्तानी सीमा पर 300 पाकिस्तानी आतंकी कर रहलन हे घुसपैठ के कोशिश, कड़ा सुरक्षा के कैल गेल हे इंतजाम। ईरान मोसाद के एगो जासूस के देल फांसी। बोध गया में बोधि वृक्ष के परिक्रमा करके दलाई लामा लगौलन ध्यान। विष्णुपद मंदिर से निकालल गए भगवान श्रीराम के बराती। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 486 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला क्रिकेट टीम रचल इतिहास, टेस्ट में इंग्लैंड के 347 रन से हरा देलक। पहिलका टेस्ट में पाकिस्तान पर ऑस्ट्रेलिया कस लेलक है शिकंजा। हरियाणा बनल विजय हरारे ट्रॉफी के चैंपियन। दक्षिण अफ्रीका के साथे पहिलका एक दिवसीय मैच आज। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।